या चैन, या स्पेशल थारी खातर। ठीक है जी। मौज कर दी। लेकिन एक बात मेरी कान खोल के सुन लियो, म्हारी छोरी काम का हाथ नहीं लावैगी। जिसी आड़ै रही है म्हारे घर में प्यार तै, उस तरह ही प्यार तै हाथां पर राखणी पड़ेगी। चौधरी साहब, आप चिंता ना करो, आपकी बेटी राज करेगी, राज। हाँ, बस यही चीज चाहिए जी हमें। हाँ, आप चिंता ना करो। हाँ। हाँ बेटा। जाऊँ मैं? जा भाई, रोटी खा ली ना? फोन कोनी पाया मेरा, रोटी तो खा ली मैंने। हाँ। फोन। यो रहा फोन बेटा, यो ले। हाँ, हाँ, हाँ। रोटी राटी टाइम पे खाया कर, इस शरीर का ध्यान रख बेटा। ध्यान राखण आली ल्या दो इब इसने। देखियो, पढ़ा दिया, लिखा दिया, नौकरी लाग गया, मेरे तो बणे है काम इब। दो तीन जगह बात चाल रही सै, कोई बढ़िया रिश्ता होण दे। बाबू, मैं जाऊँ हूँ, मेरी माँ ने तो यही दिखा आगे पीछे। और इसने तो एक ए काम रह गया, ल्या दो, ल्या दो। तो थमने खुद ने समझना चाहिए भी, बूढ़े हाड़ हो गए, मेरे से काम बणे है इब। समझूं मैं, चला रखी बात है। कोई ढंग के आदमी मिलण तो दे। ढंग के अपना घर देख लो, जिसी मिले है अपना गरीब घर की बढ़िया रहोगी, दाऊ सेवा भी कर देगी अपनी। क्यां तै ल्यावांगे गरीब घर की? छोरा पढ़ा लिखा के नौकरी लगा दिया, सुथरा छोरा, क्या कमी है? अच्छी ल्यावांगे, तू चिंता ना कर, बात चाल रही दो तीन जगह। इसी पढ़ी लिखी लेके आओगे थम, उरे ल्या के बैठा दोगे मेरी छाती पे कि किमे काम करेगी ना धाम करेगी वा। सब किमे करेगी। हाँ करेगी, मेरी जिंदगी खराब करेगी वा। अब शाम ने विक्की आ जाएगा घरां, उससे भी बैठ के सलाह ले ले, हाँ? ठीक सै? ठीक सै। अरे मैं बाजार कान जाऊँ सूं। टमाटर खत्म हो रहे हैं, ले आइयो। ठीक है, ले आऊंगा। बस हुक्का पी जाइयो, आप तो एक काम कही थी छोरी देखण का, ठीक है, वो नहीं देखा आपने। विक्की ने आ लेण दे शाम ने, उससे बिठा के बात कर लेंगे, ठीक सै? जब आगे बात बढ़ेगी। के बढ़ेगी? मेरे तो बेरा है आपने, मेरे तो काम बनता कोनी है। कमर में दर्द मेरे नू, गोडे मेरे जवाब देगे। चाल री सै बात, विक्की ने आण दे। और आज इतना लेट क्यां तै हो रहा है वो? बेरा कोनी, ले आ ए गया। छोरा, के बात भाई, लेट किस तरिया? लेट के माँ हो गया, थोड़ा ऑफिस में काम ज्यादा था। हाँ। तो बातचीत चाल गई, दो चार यार दोस्त आ गए थे। अच्छा। तो बैठे रहे। भाई, टाइम तै आया कर। हाँ। अरे, या हुकटी भी जा ली। अरे यार, तेरे ब्याह में नई ले आवांगे, तू चिंता ना करे। एक बात सुन, मैं उन काला के गया था। अच्छा। और दो तीन बार उनने पहला कह दी, ब्याह खातर है, छोरी बीए कर रही है, ठीक सै, बाबू, बढ़िया है, पढ़ी लिखी है। तो मैं न्यू कहूँ एक दिन चाल के देख ले, तेरी बात कर दें। देख लो बाबू, मैं क्या बताऊँ इन चीजां में, थारी है घर की, तुमने संभालनी है, मन्ने थोड़ी संभालनी है। भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ, क्यां तै इतनी पढ़ी लिखी लेके आओ थम, वा मेरी छाती फूकेगी। अरे माँ, पढ़ी लिखी बहू आओगी तो घर में, काल ने बालक चिट्टर होंगे, उन्हें पढ़ा लेगी, समझा लेगी, काल ने गलत संगत में तो कोन जाएंगे बालक, हर चीज की देख रेख कर लेगी, घर में रहेगी तो। थमने ना बेरा, संतरा का बहू आ रही है ना, मन्ने बेरा है वा किसी सै, मेरा आगे जिक्रा करती रहे है। भाई, या तो अनपढ़ मैं ले आया था, या सारा देश अनपढ़ रखना चाहवे सै। माँ, पांचों आंगली बराबर कोनी होया करे, वो संतरा है, तै संतरा थोड़ी है, आदमी आदमी का फर्क होवे है। ठीक सै भाई, ना मानो तो कर लो, बाबू बेटा की थारे तो एक ही सलाह है। ना माँ, या बात ना कह, मैं नहीं कहता हूँ मेरा रिश्ता करवाओ, ठीक है? थारा जी करे तो करो, नहीं एक बार भी ना करो। ब्याह तो भाई करना ही पड़ेगा, देख। इब यो नौकरी लाग रहा है, पढ़ा लिखा, इसके अनपढ़ लिया के उरे नाश कर दिए तू। मन्ने ना बेरा, थमने जो करना है ना करो, मन्ने बहू चाहिए घर में। कोई ना। माँ, रोटी घाल दे, भूख लाग रही है। ठीक है, ये तो रोज का सांग सै थारा। ठीक है, घाल लूँ हूँ। आ जा। बहू बहू नहीं, बहू गेले पीसे और गाड़ी दोनों चाहिए। और बहू चाहिए जमा मॉडर्न। इसने के बेरा, म्हारा छोरा एक्टरां बरगा, पड़ोस में न्यू रुक्का पाटना चाहिए, छोरे की बहू आई सै। लेनी भी चाहिए हमने। अरे कित गई भागवान? ये भी बोली जा। या तो उरे बैठी सै, सारा घर छान मारया। अच्छा, बैठे के काम चाले है, मन्ने तो सारा काम देखना पड़े है, डांगर ढोर का भी। बाबू बेटा थम तो हांडे जाओ हो। हमने भी घणे काम सै, छोरी देख के आया हूँ। आजा, तन्ने फोटो फाटो दिखाऊंगा उसकी। चलो। विक्की भी आण लाग रहा है। अच्छा। उसके फोन में भेज्या सै, दिखाऊंगा मैं तन्ने। ठीक सै। आ जा, बैठ। कितनी देर में होगा विक्की? आवे सै, फोन करया था। लो फिर दिखाओ फोटो। रुक जा, विक्की के फोन में भेजी सै, वो दिखावैगा तन्ने। आवे सै। बाबू। हाँ, बैठ बेटा। वो तेरे फोन में फोटो भेजी सै, तेरी माँ ने दिखा दे, तावळ उतार रही सै। मेरे फोन में भेजी है? हाँ, कि मैं रील राल बनाया करती भाई, देखिए के है। रील बनाओ, म्हारी रेल बनाओगी। कि मैं कौन बनाओ, पहले देख तो ले। अच्छा, आईडी भेज रखी उनने। हाँ, हाँ। बापू, इंस्टाग्राम की। के बेरा के कहते, बोले भेज दी। या सॉरी। छोरी में के कमी, बता भाई, बता। कपड़े किसे पहर रही है यार, थमने दिखे कोनी के? आजकल की पढ़ी लिखी छोरी नुए पहरे सै, के कमी बता, बता विक्की। मैं के बताऊं बाबू, तुम देखो। ना। देखण तै के बेरा पाट जागा किसे संस्कार हैं इसके। संस्कार वाले की बात तो सुन ले नू, मैं तो हाँ करया, जबान दे आया। यो रिश्ता पक्का समझ भाई विक्की। या तो बाबू फेमस है छोरी। फेमस है, ज्ञानी है, तेरे खातर है। भाई तन्ने पसंद है? तू बता। आप जो करोगे ना वो सही है, मन्ने कोनी बेरा, देख लो ढंग तै तमने जो ठीक लागे। बता, के कमी है इसने, के बेरा? मैं तो जुबान दिया है, तब फोन गोज में घाल ले। ठीक सै, जुबान दे दी तो कर लो, मैं तो के कह सकूं इब। सनी, बात सुन ले। आपां ने ज्यादा खर्चा ना करना, हाँ। ना उनका करवाना, ठीक सै? सही है। सिर्फ चुन्नी उढ़ा के ल्याणी सै, टपक देसी बहू आ जाएगी और काम चल जाएगा अपना, ठीक सै? बढ़िया है फिर। जा, तू चाय बना ले। फिर मुहूर्त मारत कद का कढ़वाया बाबू? परसों का, परसों का मुहूर्त सै। अच्छा। और कर ले माँ तैयारी। ठीक सै, बढ़िया है तो। बस। ले, चाय प्या दूं थमने। बाबू, चाय तो पियो तुम। अच्छा। मन्ने जाना है, एक बार उसका राहुल का फोन आया था, मैं उससे मिल आऊँ, ठीक सै? तू जा, बाकी मैं करूँ तैयारी। ठीक है बाबू। ठीक सै। बहू, बहू का तो मन्ने बेरा ना किस तरह आवेगी, ये बनेगी बात। चौधरी साहब, जिसा आप चाहो थे उसा ब्याह कर दिया हमने, कोई कमी तो नहीं रही ना? ना। ठीक। तो थारा जो था, यो तो थारा 11 लाख रुपये और गहना सोना जो भी है, वो इसका मैं है। या गाड़ी की चाबी लो, और थारी खातर स्पेशल एक गिफ्ट भी है हमारे पास। अच्छा? हाँ जी। ये तो गुट्ठी लो जी, दो तो गुट्ठी थारी खातर। ठीक। और एक या चैन, या स्पेशल थारी खातर। ठीक है जी। मौज कर दी। लेकिन एक बात मेरी कान खोल के सुन लियो, म्हारी छोरी काम का हाथ नहीं लावेगी। जिसी आड़े रही है म्हारे घर में प्यार तै, उस तरह ही प्यार तै हाथां पर राखणी पड़ेगी। चौधरी साहब, आप चिंता ना करो, आपकी बेटी राज करेगी, राज। हाँ, बस यह चीज चाहिए जी हमें। हाँ, आप चिंता ना करो। चौधरी साहब, एकदम जच रहे हो, गजब के लागे है। तैन एकदम मौज होगी। आपने करी है या सो सारी मौज। बस ठीक है चौधरी साहब। ठीक है चौधरी साहब। ठीक है साहब। चलना फिर, हैं? ओके। एक बात तो बाबू। हाँ। तमने काम निपटवा दिया, नुए बेरा ही नहीं पाटण दिया। अरे, तने बेरा तेरे बाबू का। मेरा दिमाग में क्या चल रहा था, तने बेरा। आराम से। माँ। हाँ बेटा, आ गए। तैयार है खड़ी थी के? और के? बहू की बाट देखे थी अभी। अरे, मैं की तरिया बाट देखूं थी मैं तो। ले बेटा। ये खाती नहीं हूँ। अच्छा, ले बेटा। आजा बेटा। चलो बापू। आजा। इसका सीधा पैर का ठोकर मार दे बेटा, नू लोटा के। फिर आइए भीतर। आजा। उल्टा ही खड़ा हो गया तो। हाँ, आप बैठ जाओ। हाँ, ठीक सै बाबू, आऊँ मैं भी। विक्की। हाँ, माँ। तू भाई आदमी बैठ जा ना, उरे बैठेगा के? ठीक है, माँ। पन्नो आला आया तू। देख लो भाई, मुंह देख लो तुम। बेटी, मैं भी आऊँ हूँ, हैं? बहुत क्यूट है, क्यूट है। किसी है, सुथरी है ना? मैं भी देख लूँ किसी है वो। ये मेरी बेटी बहुत ही सोहनी है, भगवान तेरे लंबी उम्र लगावे। पानी ले दूँ बेटी? हाँ, पानी लेके आ रही हूँ। ठीक सै। अंकल जी, भाई का शादी शुदी कर ली? हाँ, हाँ। अच्छा है, हाथ मारा, चैन चून भी आई है। बस भाई, देख ले, जो भी आई है तेरे सामने है। पार्टी शार्टी? आज शाम ने। शाम ने? हाँ। राम राम भाई, राम राम। भाई, ठीक सै? ठीक हो भाई? बढ़िया, बढ़िया। कद आया? मैं अभी आया था भाई, 10 एक मिनट। अच्छा। बाबू ने बस अपना हुक्का मिल जाए, जन्नत मिल जाए। बस और के चाहिए? बुजुर्ग आदमी है भाई। छोरा ब्याह दिया है, हुक्के बजेंगे। के बात बाबू, आज तो किमे सोना में पीला हो रहा है? ना। तो यो कद बनवा लिया बाबू? ये तो पहले ही बनवाई थी। अच्छा। तेरा ब्याह करण खातर। अच्छा, अच्छा। ठीक सै बाबू। बेटी, मेरी बात सुन ध्यान तै। देख बेटा, तू इस घर में आ गई है, इस घर की इज्जत तेरी इज्जत है। अर हम तो बूढ़े हो लिए हाँ, अर विक्की का ध्यान तन्ने ही राखना है और म्हारा ध्यान भी तन्ने ही राखना बेटी। हाँ मम्मी जी, आप टेंशन ना लो, अच्छे से ध्यान रखूंगी मम्मी जी मैं। हाँ, और देख, म्हारे गांव में नहीं साहिब है, लोग है ना, बहुत वैसे बेकार है उरे। अच्छा ओढ़े पहरे, सुथरा लागे। मन्ने बेरा तू पढ़ी लिखी है, फिर न देख, संभाल के चालिए बेटा। पर मम्मी जी, मेरे से इन सूटों में एडजस्ट नहीं होता। कोई ना, तन्ने धीरे धीरे आदत पड़ जाएगी, हैं? कोशिश करूँगी। हाँ, अपना अच्छा बनावे, अच्छा खावे। खाना बनाना नहीं आता मम्मी जी मेरे को। कोई ना बेटी, मैं सिखा दूंगी, मेरी बेटी जैसी है तू। जी। हैं? मेरी बेटी तो है कोनी, इब तू है मेरी बेटी है, तन्ने ही देखना सब किमे। जी मम्मी जी। हाँ बेटा, अर दाऊ रहिए देख, कदे ना शिकायत का मौका ना दिए बेटी। नहीं मम्मी जी, आप टेंशन ना लो, मेरी तरफ से कोई शिकायत का मौका नहीं आएगा। हाँ, और विक्की है ना, टाइम तै जाया करे काम पे, टाइम तै उठ के उसके खातर रोटी बना दे, और शाम ने अपने बखत पे रोटी बना के उसने दे दे। ठीक है मम्मी जी। हाँ, और तेरे बाबू ने भी देख, दाऊ प्यार तै बोलिए, उसका स्वभाव ना थोड़ा ईसाई है। ये मन्ने भी तू ए संभालेगी। बेटी, इब तू आराम कर, मैं थोड़ा काम संभाल लूँ, हैं? अब तो मैं रेस्ट ही रेस्ट करूँगी, काम तो मेरे को करना है ही नहीं, मम्मी जी जो है काम करने के लिए। बात सुने। हाँ बाबू। अंकल, मैं चालूं, शाम में मिलांगे। ठीक है बेटा। ठीक है, शाम में पार्टी पुर्टी करांगे। न्यू करिए। हाँ बाबू। बहू का ध्यान रखना है, बहू है पढ़ी लिखी। अच्छा। और तेरी माँ सै जमा अनपढ़ ठूंठ। हाँ, ये तो सही है। और भाई तो उसकी बात सुनिए, वो बढ़िया रहता है, ठीक सै? हाँ, बढ़िया तो सही बाबू, तुम लाए तो बढ़िया ही लाए होगे, खराब थोड़ी लाए होगे मेरे खातर। अच्छा, न्यू कहूँ था मैं, कल उसका पेमेंट भी करके आनी, हिसाब करके आना उसका, राहुल का। अच्छा। मैं गया था, बताऊँ ना तुमने। हाँ। तो उसने माल तो बेच दिया था दुकान का, सामान जो घर का था, तो 50 एक हजार रुपये बन रहे साल के उसके। साल में हिसाब करा करा ना उसका। क्या था वो, मेरी तो तनख्वाह होगी लेट थोड़ी है, तो एक बार तुम जुगाड़ करके दिए उसने। कर दें, कोई बात कोनी। हाँ, फिर मैं कर दूंगा बाद में तो। ठीक, ठीक। हाँ। रोटी राटी? रोटी खावांगे बस ले। चलो, मैं कहूँ माँ ने घाल देगी रोटी। ठीक, ठीक। माँ ने क्या, तो तेरी बहू पे घलवा दूँ बाबू। बस। और आगे तो बहू सेवा करेगी। हाँ। विक्की भी जा लिया काम पे। अरे बहू ना उठी है, थक गई होगी बेचारी। ले चाय बना दूँ, इसने तो बनानी कोनी आती। चाय पी लेगी थोड़ी सी। के बेरा बेचारे ने कदे काम करे कोनी होगा। गुंजन, ए बेटी गुंजन, किसे कपड़े पहन के सो रही है? गुंजन, गुंजन, बेटी खड़ी हो ले, 9:30 हो गए, विक्की भी जा लिया काम पे। हाँ मम्मी जी। तू ये किसे कपड़े पहन के सोण लाग रही है? कपड़े हैं मम्मी, क्यों, क्या बुराई है इन कपड़ों में? अच्छे तो हैं, मॉडर्न कपड़े हैं मम्मी जी, मैं यही कपड़े पहनती हूँ। बेटी, म्हारे कोई ना पहरे इसे कपड़े। पर मैं पहनती हूँ मम्मी जी। ले तू चाय पी ले। चाय? हाँ। I don't like mummy जी, पसंद नहीं मेरे को, मैं तो कॉफ़ी पीती हूँ। कॉफ़ी वहाँ की हो बेटा, मन्ने तो कोनी बेरा। कॉफ़ी मम्मी जी, वो दूध में बनती है। बेटी, मन्ने कोनी बेरा, तू खड़ी होकर बना लिए अपनी कॉफ़ी। मम्मी जी, मैंने तो कभी अपने घर पे काम ही नहीं किया, वो कॉफ़ी भी आप ही बनाओगे। ठीक सै, तू मन्ने बता दिए, चाल इब नहा ले खड़ी होकर ने। और देख, तन्ने रोटी बता दूँ किस तरह बनाया कर, आ जा। रोटी? हाँ। मम्मी जी, वो क्या होती है? मेरे को ना चाउमीन पसंद है, पास्ता पसंद है, बर्गर पसंद है, मैगी पसंद है। और हाँ मम्मी जी, ये सब ना मेरे को बनाने नहीं आते हैं, वो भी आप ही अरेंज करोगे। बेटी, तू किसी पागलां जिसी बात करे है, मैं तो अनपढ़ सूं, मन्ने ना बेरा क्याहें का। ठीक है, विक्की आवे ना, उसते मंगवा लिए, म्हारे तो खाया करे रोटी, दाल रोटी खाओ और प्रभु के गुण गाओ, मन्ने तो इतना बेरा है। What the hell mummy जी, मेरे को पसंद ही नहीं है सब कुछ। रोटी तो मैं बहुत कम खाती हूँ। बेटी, रोटी बिना तो जी ना सके। तू बेरा ना किस तरह सांस ले रही है। और खड़ी हो, देख, नई नई बहू है, नू थोड़ी रहा करे। खड़ी हो, नहा और ढंग के कपड़े पहर। मम्मी जी, एक बार आपको समझ में नहीं आती है क्या? मैं अपनी मर्जी से उठती हूँ और अपनी मर्जी से नहाती हूँ। और अब जाओ, सोने दो मेरे को। मन्ने बेरा बेटी, तू थक रही है, फिर नू ना करे, खड़ी होकर ना अपना देख नहा ले। प्लीज मम्मी जी। ठीक सै बेटी। सॉरी। श्याणा। क्या हो गया? या चैन अर गुट्ठी कद बनवा ली थमने? ये तो नकली सै। अच्छा। हाँ। मेरा तो हो गया माथा खराब सवेरे सवेरे। तेरा हो गया तो मेरा करण आगी के? के होया सै? और किसने कहूंगी, या बन्नो थम ए लेके आए हो ने, पढ़ी लिखी, पढ़ी लिखी। के कमी है बहू में? जाके देख्या ने, किसे कपड़ां में सोण लाग रही है, के तो पजामा सा पहर रही है, हैं, ऊपर बनियान सी पहर के सोण लाग रही है। शहर की छोरी सै, होले होले सीखेगी। अच्छा। और? बड़ी शहर की छोरी हुई, चाय भी कोनी पीवे, कॉफी पीण लाग रही। तो उसने चाय कोनी पीवड़ी, वा शहर में रही, बर्गर पिज्जे खाए रहे सै। मन्ने ना आती कॉफी बनानी। अर रही रोटियां की बात, मन्ने कही उससे, मैं कहा, "चाल मैं बता दूंगी रोटी किस तरह बनाया करे।" नू बोली, "मैं ना खाऊं रोटी, मैं तो पिज्जा बर्गर खाया करूं।" वो मन्ने बेरा ने। तो कोई बात कोनी, तो तेरी मेरी बना ले, वो आप मंगा लेगी किमे खाणा होगा तो, विक्की ते। तो नू काम ना चाले। चाल जागा, तू अपना काम कर। थारा चाल जागा, मन्ने सारी जिंदगी होगी थारे टूक बनान लाग रही मैं, हैं? क्या खातर लेके आए थे इस बहू ने? कोई कमी कोन्या, तू काम कर ले जा अपना, जा। ल्या के बैठा दी मेरी छाती पे, मैं करूँ भी। जा, जा, जा। जा, जा, जा। माटी में मिले माटी, पानी में पानी, अरे आज ना। हे भगवान, यो के चला राख्या इस बहू ने? डम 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 डम, कुछ समझ में कोनी आता। सारा घर अधर ठा राख्या इसने। सवेरे पहले मैं तो अच्छे भजन चलाया करती। इसका आती बेरा नी के दे इसके दिमाग में आया है। ए, इसने बंद कर दे, मन्ने जाना पड़ेगा। आए बहू, यो के चला रख्या, बंद कर दे इसने। पागल हो रही है। मम्मी जी, आप पागल हो रहे हो के? तू हो रही है, के करने लग रही हो? म्यूजिक सुन रही हूँ, डांस कर रही हूँ। बंद कर इसने। ये बंद नहीं होगा अभी। कैसे हो? मम्मी जी, आपको दिखाई नहीं दे रहा, मैं एक्सरसाइज कर रही हूँ। म्हारे घर में ना सवेरे सवेरे भजन चाल्या करे, ये ना चाले दमादम। मम्मी जी, अब मैं आ गई हूँ आपके घर पे, तब यही चलेगी ना कि भजन। कान खोल के सुन ले बात मेरी, म्हारे घर में नहीं चलेगा यो सब किमे। और कैसे हो, इब तो नहाई भी कोनी। मम्मी जी, शायद आप भूल गए, आपको याद नहीं है। मैंने आपसे बोला था, मैं अपनी मर्जी की मालिक हूँ, अपनी मर्जी से उठती हूँ और अपनी मर्जी से नहाती हूँ। मेरी बात सुन, वो तेरा मायका था और यो है ससुराल, ठीक? उरे म्हारे हिसाब से रहना पड़ेगा तन्ने। क्या बकवास कर रहे हो मम्मी जी? मैंने शादी इसलिए नहीं की कि मैं यहाँ जेल में कैद होके रहूं। कम बोल, आगी बात समझ में? और जाके नहा ले। बड़े छोटे की शर्म कर ले किमे। मम्मी जी, मम्मी जी। मैं तो शर्म कर ही रही हूँ मम्मी, शायद आप शर्म नहीं कर रहे हो। शर्म करे है तू, बेशर्म बन रही है। बस मम्मी जी, अगर मैंने लिमिट क्रॉस कर दी ना, तो फिर ये मत बोलना कि मैंने क्या कर दिया। और हाँ, मैं किसी की यहाँ गुलाम नहीं हूँ। लखन ले ले किमे, लेगी कित तै, तेरी माँ तो सै कोनी जो लखन देवे। बस मम्मी जी। बस, बहुत हो लिया है। आ जान दे विक्की ने, तेरी देही ना बधवा दी है, तो मेरा नाम भी मंजू नहीं, समझ गई? वो तो टाइम बताएगा मम्मी जी। बता देगा, बेशरम होगी। सारा मूड खराब कर दिया। तमीज लेडीज। के बात है, किस तरह सुन्नी पड़ी है? मुझे बात नहीं करनी। अरे, के हो गया? हो क्या गया? मॉर्निंग में ना भजन सुन रही थी मैं तो, और उसी में मम्मी ने आके ना बंद कर दिया उसको, सुनने नहीं दे रही थी मेरे को। भजन कोनी सुणन दिए? जी। इसा के उसका है यार, मम्मी भजन खुद चला के सुणे है यार। आपको यकीन नहीं मेरी बात पे? यकीन तो है, तो ये के बात हुई है, उनको भजन सुने, कोई बात कोनी, बंद कर दिया तो फिर के बात होगी बता? मेरा फेवरेट भजन था, मम्मी ने वो नहीं सुनने दिया मेरे को। तो कोई बात कोनी, तू न्यू क्यों करे, दोबारा चला के सुन लिए, ये स्पीकर धरे। और कोशिश करती हूँ जी मैं घर का काम करने की, फिर भी मम्मी जी मुझे ताने देती रहती हैं कि तुम्हें ये नहीं आता, वो नहीं आता, पर फिर भी मैं अपनी तरफ से तो कोशिश कर रही हूँ ना। यार मेरी बात सुन, देख, तै पढ़ी लिखी है, ठीक है, बढ़िया पढ़ रही है, तन्नै सारी चीजां का ज्ञान है। मम्मी अनपढ़ है यार बेचारी, उसनै कोनी बेरा, तै समझा दिया कर थोड़ी बहुत, के दिक्कत सै? समझती तो नहीं है मम्मी जी, मैं तो उनको हर बार बोलती हूँ कि मम्मी जी ऐसे खाते हैं, ऐसे रहते हैं, ऐसे पीते हैं, पर मम्मी जी तो अपनी चलाती हैं कि नहीं, मेरे को तो ऐसे ही रहना है। तो इतनी गरम तत्ती तावली क्यों हो रही है यार तै? कोई बात कोनी, माँ से कह दी तो के जोर पड़ गया फिर तेरे? देखो जी, मैं ना आपसे प्यार करती हूँ और आपसे शादी करके आई हूँ मैं यहाँ पे। ये नहीं कि मेरे को कोई भी आके कुछ भी सुना देगा। कोई भी का के मतलब है गुंजन यार, माँ सै वा मेरी यार। कोई भी, तेरी भी माँ ए होगी यार वा। हाँ तो मम्मी मानती हूँ ना उनको। तो फिर या बात के है, कोई भी आके सुना देगा, कोई भी का के मतलब सै इसमें यार? तो आज मम्मी जी सुना रही है, बाहर का कोई सुनेगा तो क्या बोलेगा? कुछ कोनी बोले, बेरा है, माँ सुना दी होगी। सुना रही मम्मी जी। और बड़े बूढ़े का आए करें, ठीक सै, हम पैदा होए हैं जब तै सुनते आने लग रहे हैं यार। तो फिर करते रहे हूँ मैं सारा काम, जो जो वो बोल रहे हैं मैं वैसे वैसे कर रही हूँ, और आप ही मेरे से सुना रहे हो। हद होगी भाई इसके आगे तो। इब कित जा, किमे टिकट दे दे, घर नै जागी? मेरे को बनाने नहीं आते, जैसे तैसे बनाए थे, वो जल गई रोटियां। मेरा बाबू तो कही थी, ल्याऊंगा पढ़ी लिखी, ले आया बन्नो, रोटी तक कोनी बनाणी आंदी नै, बता। नखरे में बड़ी पड़ी सै। मेरी माँ तै कहनी पड़ेगी, वा समझानी पड़ेगी थोड़ी सी। ये कोनी समझा भाई। इब न्यू करोगे क्या? आप भी रुस रुस के भाजोगे के? तो और क्या करूँ? आप क्या करूँ? कहा तो मान नहीं रहे। यार, कह्या मान लिया, नू ना करा कर, ठीक है यार। मैं नू ए ब्याह के ल्याया था के तन्नै कि तू मेरे तै रूस रूस भाजिए? माँ सै, माँ नै मैं मना दूंगा, कोई बात कोनी, मैं समझा दूंगा माँ नै, इतनी टेंशन ना लिया कर, ठीक सै? ठीक है, तो मैं ये कह रही थी। हाँ, क्या कहो थी, बता। सुबह से मैंने कुछ खाया नहीं है, पिज्जा खाना है। पिज्जा मैं मंगा दूंगा, ठीक सै, टेंशन ना ले, आराम से चल, आराम कर ले। ठीक है। हाँ, ज़्यादा भड़क ना लिया कर। खवा दिए ना टिक्कड़, मन्नै माँ तै कहनी पड़ेगी, ना तो पिज्जा तै भर जाएगा इसका, तो मेरा तो रोटियां तै भरेगा। माँ। हाँ। के बात, रोटी राटी कोनी बना राखी के? क्यों बनाऊं मैं रोटी? जाके तू भी खा ले पिज्जे बर्गर। भाई कमाल हो गया माँ, उसके धोरै जाऊं तो वा खाण नै आवे, तेरे धोरै आ गया तै रुक्के मारण लागी, के बात सै? सही कहूँ, मेरी के गलती थी, नू बता दे। मैंने उस तै चाय पकड़ाई, कॉफी चाहिए उसने, रोटी की कही तो उसने पिज्जे बर्गर खाने हैं। तो के हो गया माँ, फिर पिज्जा मंगा देंगे, के बात होगी, छोड़ इस बात नै। चल, मन्नै तो छोड़ दी। सवेरे पहले मैं भजन चलाया करूं, हैं? उसने के चला राख्या था, मेरे तो किमे समझ में कोनी आवे। वा नू कह थी, मन्नै भजन चला राखे थे, माँ नै बंद कर दिया स्पीकर। आज चला राखे थे उसने भजन। कमाल हो गए भाई, मारवा मेरे ते बेरा के कही उन्ने, नू बोली कि माँ ने, मैं आई सवेरे झाड़ू काढे थी, मैं उठ के मैं स्पीकर भजन चला दिए और माँ ने आके स्पीकर बंद कर दिया, और मेरे ते के बेरा के के बोल के गई है। विक्की, तन्ने कोनी बेरा बेटा, आज उसने ना हद कर दी, मेरे ऊपर हाथ ठाया है। हैं? के कहा माँ? उस बहू ने मेरे ऊपर हाथ ठाया, तू बता मैं के करूं? इतनी हिम्मत होगी क्या उसकी? हाँ बेटा। ठीक सै, नू ना करते, मैं देखूंगा इन्हें जाके। अंग्रेजी छाटे भजन चला रखे, मैंने भजन चला रखे थे, मैं बनाऊंगा उन्हें डांसर। चुप हो जा माँ। मैं सारा काम करूँ, मैंने के गलती करी, नू बता दे एक बारी। तू नू क्यों करे है माँ, तू चुप हो जा। बेटा, मन्ने इसी बहू कोनी चाहिए थी। तो मैं तो कहूँ, मैंने तो मत कराओ परथे, करवाए हैं परथे, जब तो ल्याऊंगी मन्नो, ल्याऊंगी मन्नो। वो तेरे बाबू कोनी मानना, ठीक है, जाके उस बहू ने समझा दे, मेरे बस की बात कोनी ना, मैं तो मर जाऊंगी। समझाऊं कोनी, इसकी भर्ती भरूंगा मैं, डट जा एक बार। छोड़ इसने तो डोबरान तो। के कहो थी सवेरे मेरे ते? कुछ ना। बोल। कुछ नहीं। कुछ क्यों कोनी कहो थी? नू कही थी, मैंने भजन चला रखे थे, माँ ने बंद कर दिया स्पीकर। के बजा रखे तन्ने सवेरे? वो, मेरे को यहाँ के कल्चर के बारे में पता नहीं जी। मैं सॉन्ग सुन रही थी और अरे कल्चर तै नू बता, माँ नू कहो थी मेरे ऊपर हाथ ठा दिया, एक तो इतनी बड़ी होगी क्या, हाथ ठाओगी क्या माँ पे? माँ पे हाथ नहीं उठाया। अरे तूने क्यों उठाया फिर हाथ? हाथ नहीं उठाया मैंने, मेरी बात तो सुनो आप। वा झूठ बोलेगी और बड़ी बुड्ढी है। मन्ने कोनी ठाया हाथ। कान खोल के बात सुन ले ढंग ते। माँ कानी अगर एक बार भी ऊंची आवाज में बात करगी तो जान ते मार दूंगा, ध्यान रखिए या बात। जितना प्यार करूँ ना उतना गुस्सा मेरे में, समझा दिए तेरे आराम ते। मैंने तो इसलिए नहीं बताया आपको कि मैं चाहती नहीं कि आप मेरे से दूर हो जाओ, क्योंकि मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। यार, प्यार करे है, वा बात अलग है गुंजन। प्यार और माँ बाप दोनों अलग चीज है यार। प्यार मेरे ते करे है तो माँ बाप ते मेरे ते ज्यादा प्यार करना चाहिए तन्ने यार। वे धरती पे ले आए हैं अपन यार, वे नहीं होते तो मैं कित आता तेरी जिंदगी में। आप शांत हो जाओ, पहले आप बैठो, मेरी शांत हो जाओ। बात तो सुनो जी। मेरे को पता नहीं है ना, क्योंकि मेरी तो मम्मी बचपन में मेरे को छोड़ के चली गई थी। अरे मम्मी चल गई, तन्ने नू तो सोचना चाहिए, तेरी माँ बरगी है, कोई अलग थोड़ी है। तै इसने तेरी माँ समझे तो कि इसी काम होगा तेरे गैल, हैं? तन्ने हाथ ठा दिया माँ पे यार, सोचने की बात है यार, या डूब के मर जा, कितना शर्म आती हो तो। अरे ध्यान ते सुन ले बात, रोटी मन्ने टाइम पे मिलनी चाहिए काल ते, ठीक सै? ना माँ रोटी बनाओगी ना कोई, सीख ले, नहीं बनानी आती हो तो। रोज का सांग हो रहा है तेरा। My foot. मैं खिलाऊंगी इसने रोटी, इसकी माँ ने भी और इसने भी। मम्मी जी। हाँ। मैं निकाल देती झाड़ू। काढ दूंगी बेटा मैं, के बात होगी? मम्मी जी, मैं निकाल देती हूँ। ठीक सै तो। अच्छा मम्मी जी, मैं ये कह रही थी के? वो जो भी बातें मैंने आपसे कही हैं, उसके लिए सॉरी। और अनजाने ना अनजाने में जो भी मेरे से गलती हुई तो उसके लिए माफ़ी। कोई ना बेटी, बालकां तै हो जाया करे गलती, कर ले तू काम। ठीक है मम्मी जी। हाँ। सॉरी मम्मी जी। ठीक है बेटा। ले बेटी, ले चाय दे। हाँ मम्मी। माँ। हाँ बेटा। मैंने तो, मैं जाऊँ, ठीक है, ऑफिस में। हाँ। और उठे तै ना हम जावांगे बाहर, तो मैं कम से कम एक सवा महीना में आऊँगा बेटा, ठीक है? इतने दिनां में? मैं के करूँ, काम है ऑफिस का, जाना पड़ेगा। ठीक सै बेटा। ठीक सै। और आराम तै रहिए माँ गैल, ठीक सै ना? कदे लठ बजाओ आपस में दोनों तम। ओ, ये तो दाऊ रहे है या। हाँ, ठीक सै माँ, बाबू ने और मिल जाऊँ, हैं? ठीक है। दाऊ रहिए, तू भी जाके फोन कर दे बेटा। ठीक सै माँ। अच्छा भाई। ले बेटा, आज तन्ने बता दूं मैं रोटी किस तरह बनाया करें। जी। और के रोज रोटी रोटी लगा रखी सै बहू? वो मंगा जो उस दिन तन्ने मंगाया था बाजार तै, पिज्जा था, बर्गर के था, रोटी खा खा तंग आ गया मैं तो इसके हाथ की। पास्ता मंगा दो पापा जी। मंगाओ। ठीक है पापा जी। हाँ। अभी मंगाते हैं। ठीक। गुड मॉर्निंग पापा जी। Good morning. यो भी इसके कानी हो लिया, पिज्जा बर्गर खुआ दो इनने, सारे एक जैसे हो गए ये। बेरा नी इस बहू ने के जादू कर रखा है इन पे, इनने पिज्जे बर्गर भाण लाग गए। और सुनाओ आंटी। बढ़िया, अपनी सुनाओ। मैं तो ठीक हूँ। अब आपकी तबीयत कैसी है? अब ठीक है। मेरे को तो ये सुनने में आया था कि आपकी तबीयत बहुत ख़राब है। हाँ, तबीयत तो खराब चल रही थी, पर अब ठीक हूँ। चलो, ठीक रहना चाहिए। हाँ। ये आपके फेस पे निशान कैसे है? ये बस इस बीमारी की वजह से ही है। अरे आंटी, कोई बात नहीं, मैं ना काफी इलाज ले लिया मैंने। अरे कोई बात नहीं, मैं ना एक बहुत अच्छी डॉक्टर को जानती हूँ। अच्छा। अभी नेक्स्ट वीक ना अमेरिका जाऊँगी, वहाँ से आपके लिए एक अच्छी सी मेडिसिन लेके आऊँगी। गुंजन। ठीक है। और सुनाओ। उरै आइए बेटी एक बारी। और? वो कपड़े सुखा के आणे थे, चाल ले एक बारी। मम्मी जी, एक बार बैठी, थोड़ी देर बैठ जाओ, फिर सुखा आऊँगी। थोड़ी देर बात कर लेते हैं। ठीक है। तेरी सास तो बहुत बेकार है, तन्नै 2 मिनट बैठण भी कोनी देती। क्या करूँ दीदी, बहुत परेशान करती है। बता नहीं, कोई भी आ जाए जब भी आके खड़ी हो जाती है, 2 मिनट भी कोनी बैठण देती तेरे तै। न्यू किचकिच राखी जा तेरे साथ। हाँ दीदी। ना, मेरी सास तो न्यू कोनी करती। आपकी नहीं करती? ना। मेरी या तो बहुत ही बेकार है, या न्यू राख्या करै सारियां। क्या करूँ दीदी, बहुत परेशान करती है मेरी सास। अच्छा। मेरा तो जीना हराम कर रखा है। आपका ससुर क्यूँ कहवै कोनी? नहीं, पापा जी तो बहुत अच्छे हैं, बस मेरी सास ही बहुत ख़राब है। और आप सुनाओ? बताऊँ, सही सै, के करां? घर का ना सारा काम करती हूँ, पर फिर भी सुनाती है मेरे को। मैं के कोनी करती इस बहू खातर। आगे आगे काम करती रहूँ। इसका बाबू भी अपने काबू में कर लिया इसने। मैं कोनी जीना चाहती, मेरे बालक मेरे कोनी रहे। रोज रोज मरण तै अच्छा है मैं एक दिन मर जाऊँ। छोरा, छोरा चला गया पीछे तै, कदे मेरी जिंदगी खराब कर दी इस बहू ने। मन्ने इसके बाबू तै बात करनी पड़ेगी, वो ही किमें करेगा। श्याणा, या बहू कती कोनी मानती मेरी बात। इब के दिक्कत होगी तेरे? पड़ोसियां के आगे मेरी बुराई करण लाग रही, न्यू बता मैं के कोनी करती। मेरी बात सुन ले, उरे बहू की चालेगी अर तन्ने बहू के आगे काम भी करना पड़ेगा, नहीं तो न्यू कर, ठा अपने झोला झंडी, अपने घरां हो ले, ठीक सै? श्याणा, तू तो ना बोले। बहू की तन्ने माननी पड़ेगी और उसके आगे काम करेगी, वा कोन काम करे। चल खड़ी हो, चलो। तो मैं काम करण लाग रही हूँ, तो करना पड़ेगा। तो न्यू तो ना बोले, देख। ठीक बोल रहा है, जो भी बोल रहा है, ठीक है? दिमाग ना खराब करे, खड़ी हो, चलो, चलो यहाँ से। मैं तो न्यू सोचूं थी समझाओगा, तू भी ना समझाता उसने। तन्ने समझना पड़ेगा, उसने समझावां, पढ़ी लिखी सै वा, समझदार सै। विक्की को तो फोन मिलाऊं। हेलो। हेलो। विक्की। हाँ माँ। बेटा तू आ जा ना, कद आओगा? आऊंगा माँ, के हो गया? ये बोल, जल्दी बोल, मैं बिजी हूँ थोड़ा। बेटा या बहू मन्ने दुखी राखे है बहुत। भाई माँ, हद होगी माँ, मन्ने आए 15-20 दिन होए हैं, उसे में तम न्यू करण लाग गे, बता। बेटा तेरा बाबू भी तो कोनी मानता। अरे माँ, मेरा काम धंधा का बोझ सै दिमाग में, पहले सिर में दर्द हो रहा है, क्यों मेरी पोरी तोड़ा करो तुम फोन कर करके। ठीक है बेटा। काट दे फोन, बाद में आके मिलूंगा मैं, आ लूंगा 5-4 दिन में। मैं कोनी जीऊँ, मैं मरूंगी। मेरा बेटा है, कोनी मेरा। मैं कोनी जीऊँ। हो गया? मम्मी। भागवान। मम्मी जी। अरे, क्या हो गया? अरे, इतना थोड़ी धमकाया था मैंने तन्ने, यो कदम ठा दिया, हैं? घर में भांडे दो खड़क भी जाया करे। मम्मी जी। यो के करया तन्ने भागवान? पापा जी, विक्की के पास फोन लगा पापा जी। मम्मी। हेलो विक्की, अरे तेरी माँ मर गई बेटा, तावला आ जा भाई। माँ। माँ। अरे भाई। माँ। ए माँ। ऐसा क्या हो गया? कुछ समझ में नहीं आया। मम्मी ने ऐसा कदम क्यों उठाया आखिर? कम से कम हमें एक बार ये तो बताते, बात क्या है? मेरे तो फोन आया था माँ का। क्या बात है, मन्ने बेरा है तेरा, तू पहुंचा था। विक्की, सारी गलती मेरी सै। ए बाबू। मेरी गलती, मैं लालच में पड़ गया। ना मैं दहेज लेता, ना यो कांड होता। दहेज? मैंने तेरे ती बताया कोनी, ये मुट्ठी चैन और ये गाड़ी उन्होंने दी थी बेटा। बाबू रे, के करा बाबू ये तन्ने? मन्ने माफ कर दे भाई। मेरे मान लेगा बाबू। मेरी भी गलती है। हाँ, माँ ने जो आपको फोन किया था, वो सब सच था। अरे तन्ने शर्म आनी चाहिए। बाबू, के करवा दिया यो तुमने? भाई, गलती होगी, म्हारे ते लालच में पड़ गया था मैं। सही कहा करती माँ मेरे ते, तेरा बापू बहू कानी बोल रहा है, बहू के मैं कोनी करती, बहू मन्ने थप्पड़ मारे है। अरे मैं कोनी सोचा करता या बात, मैं नहीं सोचा करता। ना, ना, झूठ बोल रहा है माँ। अरे सही कही है किसे बड़े बुड्ढा ने, ना जितना सिर पे बिठाओ ना उतनी खाट ना हो बहू। मैं तो बेटा नेम करूँ, आज के बाद मैं नहीं कोई लालच में पड़ूंगा भाई। बापू पड़े जाइए लालच में तो, थी बात तो गई अपनी, इब लालच का ठीक रहेगा तू। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को देसी हरियाणी फिल्म की तरफ से राम राम। जैसा कि आपने पूरी स्टोरी में देखा होगा कि दहेज के लालच में पिताजी ने पैसे ले लिए, दहेज ले लिया और भुगतना किसको पड़ा? पूरे परिवार को पड़ा। माँ भी परेशान रही, बच्चा भी परेशान रहा और बहू ने तो उधम तारा है, आपने देख लिया स्टोरी में। क्योंकि जो दहेज देगा वो फिर आंख बंद हो जाती है, दहेज लेने वाले की भी, देने वाले की, वो देखते नहीं है एक्चुअली में चाहिए क्या है। तो अपना जो घर है उसी अनुसार अपना आगे लड़की लड़का जो भी है वो देखो, ताकि एक दूसरे के साथ खुश रह सके। जो काम करने वाली लड़की है उसको वैसा ही घर चाहिए, जो ऐश करने वाली उनको वैसी स्टैंडर्ड घर चाहिए। तो अपना मिलान करके उस हिसाब से अपने रिश्ते बनाने चाहिए और दहेज का लालच में नहीं पड़ना चाहिए, दहेज से बचना चाहिए। क्योंकि दहेज लोगे तो फिर अपनी आंख बंद हो जाएंगी, हम ना लड़की देखें ना लड़का, फिर सीधा अपना दहेज के ऊपर रहेगा फोकस। तो इस चीज़ को, दहेज से दूर रहना है और लड़का लड़की फोकस करना, अच्छे परिवार पे अच्छा परिवार मिलके सुखी रह सके। बिल्कुल सर, सर ने ठीक कहा है, संस्कार मायने रखते हैं ना कि पैसा। हाँ। और इंसानियत मैटर करती है ना कि पैसा। बिल्कुल। इंसानियत काम आएगी ना कि पैसा काम आएगा, जो कि आपने देख लिया कि मेरे ससुर जी का क्या हाल हुआ और साथ में मेरी सासू जी का। तो हम आपसे ये गुजारिश करते हैं कि परिवार में एकता बना के चलें, ताकि किसी को किसी दुख दर्द से गुजरना ना पड़े। तो जय हरियाणा, जय हरियाणवी। चैनल ने शेयर, सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर कर दियो भाई, काम कोई दिक्कत हो तो बताइयो भाई। धन्यवाद।